और आई कल छठ बा और ऐसे एगो नया नोहर दुल्हन कहा तरी अपना सैया से कहा कोसी भरे खातिर लाई दाना ऊख राजा जी सासू जी के संगे हम हो गईनी भूख राजा जी हम छठ व्रत कैले बानी और जौन जौन सामान लगल रहले हमरा के देव कहा तारी सासू जी के संगे हम हो गईनी भूख राजा जी सासू जी के संगे हम हो गईनी भूख राजा जी कोसी भरे खातिर लाई दीना ऊख राजा जी कोसी भरे जी बोल सच्चे दरबार की बोलिए छठी मैया की और सब लोग ताली के साथ झूम के गाएंगे मेरे साथ गाएंगे ना आप लोग सासू जी के संगे हम हो गईनी भूख राजा जी सासू जी के संगे हम हो गईनी भूख राजा जी अरे भूख राजा जी और ताली के साथ झूम के कि कोसी भरे खातिर लाई दीना ऊख राजा जी कोसी भरे खातिर लाई दीना ऊख राजा जी सासू जी के संगे हम हो गईनी भूख राजा जी सासू जी के संगे हम हो गईनी भूख राजा जी अरे भूख राजा जी डांस नहीं आता है अरे भूख राजा जी इधर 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 के लोग थोड़ा सा कंजूसी करना तो मुझे आना जरूरी था एक बार हाथ उठाइए सभी लोग तो ऐसे सीधे सीधे वाह अरे भूख राजा जी तो कोसी भरे खातिर लाई दीना भूख राजा जी कोसी भरे खातिर लाई दीना भूख राजा जी सासू जी के संगे हम हो गईनी भूख राजा जी सासू जी के संगे हम हो गईनी भूख राजा जी अरे भूख राजा जी अच्छा एकदम सच सच बताइएगा आप लोग कितने लोग ऊख ला करके घर में रख लिए कितने लोग कल लाएंगे कितना लोग किन के रख ले बाहर उठा ले जितना लोग किन के ऊख रख ले क्यों ना सबके ऊख कल ले आई छठ व्रत करे बड़ा तो ऊ खाइल बा मनोगन्ना हां समझ में आता ना सासू जी के संगे हम हो गईनी भूख राजा जी अरे भूख राजा जी और दोनों हाथ सभी लोग उठाइए और ताली के साथ झूम के मेरे साथ कि कोसी भरे खातिर लाई दीना भूख राजा जी कोसी भरे खातिर लाई दीना भूख राजा जी और कहा तरीका आरा से चुनरी लाई बकसर से नारिया जाके रसूलपुर से फल लाई हरिया आरा से चुनरी लाई बकसर से नारिया रसूलपुर से फल लाई हरिया भूखला में कटिए ताना तो सुख
और सुख राजा जी तो कोसी बारे खातिर लाई राजा जी कोसी बारे खातिर लाई ऊख राजा जी। राजा जी हमरा कहना करी सुनी हम हमरा खातिर के व्रत कैले बानी कहा तारी रउए भलाई खातिर छठ परब भूखानी जाके सिवान से ले आजी पिया सुथानी रउए छठ पूजा भूखानी जाके सिवान से ले आई पिया सुथानी। और कहा तारी मैया कृपा करी है भागी जाई दुख राजा जी मैया कृपा करी है भागी जाई दुख राजा जी अरे दुख राजा जी हाँ दुख राजा जी। सही बात जे छठ माई के दरबार में जाला सही बात बानो चाहे जैसे भी जाला खुशी हो के आवेला छठ माई जरूर आंसू पोंछ देली सबकर मनोकामना जरूर पूरा करेली। कहा तारी करी है कृपा मैया भागी जाए दुख राजा जी और दुख राजा जी और दुख राजा जी तो कोसी बारे खातिर लाई राजा जी कोसी बारे खातिर लाई दिला ऊख राजा जी। सासू जी के संगे हम हो गइली भूख राजा जी सासू जी के संगे हम हो गइली भूख राजा जी अरे भूख राजा जी। और छठी माई खातिर के पर सब लोग हाथ उठाई जितना लोग छठी माई को मानेला बस सच्चे दरबार की और ताली के साथ झूम के कि कोसी भारे खातिर लाई